लईकी भेटाओ भले कतन उड़न बाज जी, लईकी भेटाओ भले कतन उड़न बाज जी। बुखार लागल बा, अच्छा चली बने होई भले काला मिजाज जी, काला मिजाज जी, चली बने होई भले काला मिजाज जी, काला मिजाज जी, काला मिजाज। उसका गांव विजेंद्र यादव जी बीडीसी साहब तौर से आशीर्वाद मिलन। ए जी आजी नैना चार होखे बाकी दिलदार से होखे, नैना चार होखे बाकी दिलदार से होखे, नैना चार होखे बाकी दिलदार से होखे, प्यार होखे बाकी को बहुजन, प्यार होखे बाकी को बहुजन खिलाड़ से होखे, प्यार होखे बाकी को बहुजन खिलाड़ से होखे, प्यार होखे बाकी को बहुजन खिलाड़ से होखे। प्यार होखे बाकी को बहुजन खिलाड़ से होखे, प्यार होखे बाकी को बहुजन खिलाड़ से। कतना भगवान सुंदर बनौले बड़े, अति सुंदर। पढ़ाई लिखाई छोड़ले हो खबो, यह कला से प्रेम भइल बा, नाचत नहीं खूब मन से। नया बाड़ू ना तो हम कुछ कह देते। सही मीरगंज के पूर्व प्रमुख आनंद भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलन, बार बार प्रणाम करो। और का कदी ही खाती घीव के रिफाइन, घीव के रिफाइन हो, घीव के रिफाइन, कदी ही खाती घीव के रिफाइन, घीव के रिफाइन हो, घीव के रिफाइन। एक संग 5 गो मारे वाली लाइन, मारे वाली लाइन हो, मारे वाली लाइन, एक संग 5 गो मारे वाली लाइन, मारे वाली लाइन हो, मारे वाली लाइन। अरे पागल 5 गो का होई, का इसको होखे तो पूरा रफ्तार से होखे, इसको होखे तो पूरा रफ्तार से होखे, प्यार होखे बाकी को बहुत खिलाड़ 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 से होखे। वाह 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 वाह, क्या बात है भिखारी भैया। राजेश दुबे जी और धर्मेंद्र बाबा